अलविदा काब काहेक चाही, अलविदा काहेक केर सही समय कौन है के, और अलविदा आदमी मन का लागिन कहे ना। जिंदगी में हमार में से हर आदमी के जोन भी सफलता मिल है और जोन भी धन दौलत और प्रतिष्ठा मिल है, उके छोड़ेक यानी अलविदा कहेक सबसे मुश्किल काम रहेल और ज़्यादा आदमी मन के काहेक नहीं पारेन। हमें अपन पद, प्रतिष्ठा, मान सम्मान के ही असली पहचान मानिला। ई पहचान के संगे जिंदगी जितना लंबा रहेल उतना मुश्किल होएल इके छोड़े के लागिन। ई पहचान के बनाए रखे के लागिन आदमी उसूल तक के समझौता कर लेवेन, लेकिन जोन आदमी जिंदगी में कोनो ना कोनो मोड़ में अचानक ई पहचान के छोड़े के क्षमता रखेल, सही मायने में वही आदमी सफल होएल। ई कहानी ही के दुनिया के सबसे महान फुटबॉलर में से एक लियोन मेसी के ऊ फैसला ही के जे पूरा दुनिया के हैरान कर देलक। नागपुरी आरजे सादरी मोटिवेशन में रौरे के स्वागत। उम्मीद करत हो लियोन मेसी केर एफसी बार्सिलोना के छोड़े केर कहानी। मेसी अपन professional football club FC Barcelona के छोड़े केर फैसला कई रहे। मेसी बार्सिलोना के लागिन पिछले 20 साल से खेला थे। 20 साल पुराना रिश्ता रहे बार्सिलोना और मेसी केर, और आदमी मन कल्पना भी नहीं कर पाए और बार्सिलोना के बिना मेसी के देखे के लागिन और मेसी के भी बिना बार्सिलोना के देखे के लागिन। मेसी अर्जेंटीना के फुटबॉल खिलाड़ी ही के और ऊ अंतर्राष्ट्रीय मैच में ऊ अपन देश के लागिन खेलेल, लेकिन उकर क्लब के नाम ही के एफसी बार्सिलोना, जे कि स्पेन के गोटेक फुटबॉल क्लब ही के। ई ठीक ओसेन ही के जैसन क्रिकेट खिलाड़ी मन अपन देश लगिन अंतर्राष्ट्रीय मैच तो खेलाए ना, लेकिन आईपीएल में अलग अलग क्लब बाट से भी खेलाए ना। मेसी के बार्सिलोना छोड़े के फैसला ठीक ओसे ना है जैसन धोनी के अचानक आईपीएल के चेन्नई सुपर किंग के छोड़े। ऊ टीम जेकर से ऊ 12 साल से खेलात रहे, उकर कप्तानी में ऊ 3 बेर चैंपियन भी करुआ है। ई मैं एग्जाम्पल दी के रौरे के बतात हो। हालांकि मेसी के बार्सिलोना छोड़े इकर से भी बड़का खबर ही के। मेसी 33 साल के ही के और ऊ 13 साल से ही एफसी बार्सिलोना बाटे से खेला थे, यानी ऊ पिछले 20 साल से FC Barcelona club के हिस्सा ही के और बचपन से ऊ ई क्लब लागिन खेला थे। जब ऊ 13 साल के रहे ऊ टाइम से ही बार्सिलोना के लागिन खेला थे। बार्सिलोना मेसी के फीस साल में 593 करोड़ देवेला। ई क्लब से उकर आमदनी हर महीना 49 करोड़ रुपया है, यानी बार्सिलोना से हर दिन 1.63 करोड़ कमाएला। लेकिन इकर बावजूद मेसी ई क्लब के छोड़े के फैसला करलक। मेसी ई बात के सूचना 25 तारीख अगस्त महीना 2020 में गोटे फैक्स भेज के देलक। मेसी बार्सिलोना के लागिन 731 मैच खेल है, जोन में ऊ 634 गोल मार है और ऊ 48 हैट्रिक अपन नाम भी कई है। और बार्सिलोना में रह के मेसी कितना प्राइज अपन नाम भी कर चुकी है। बार्सिलोना से मेसी के कॉन्ट्रैक्ट 2021 तक के रहे, अगला साल एक्सपायर होआत रहे ई कॉन्ट्रैक्ट, लेकिन उगो ई क्लब के तत्काल प्रभाव से छोड़े के फैसला कई रहे। उगो अपन क्लब से कहलक कि मुके फ्री ट्रांसफर केर मौका चाहिए। फ्री ट्रांसफर केर माने जब मेसी दूसरा क्लब ज्वाइन करी तब बार्सिलोना उकर से जुर्माना ना लेगुक। हालांकि फुटबॉल केर जानकारी रखे वाला मन केर काहे केर माने ई हिके कि बार्सिलोना उके फ्री ट्रांसफर नहीं देता खोले भी मेसी माने वाला नहीं रहे और ऊ बार्सिलोना के छोड़े के लागिन 6000 करोड़ भी देवे के लागिन रेडी है। हालांकि ई पैसा उकर नवा क्लब दिवी, इके आम भाषा में बाय आउट कहे ना। अगर ऐसन हुई होले फुटबॉल के इतिहास में सबसे बड़ ट्रांसफर फी हुई, लेकिन मेसी 20 साल से जोन क्लब के लागिन खेलात रहे ऊ क्लब के छोड़े के लागिन फैसला का लागिन करलक, इके रौरे के मैं 5 पॉइंट में समझात हो। ऊ अपन क्लब के परफॉर्मेंस से खुश नहीं रहे। अगस्त महीना के 16 तारीख के मेसी के टीम जर्मनी के Bayern Munich club से बहुत बुरी तरह हार रहे। 8-2 गोल से उमन के टीम हार रहे। सबसे बड़ बात तो यही ही के। कि बार्सिलोना के टीम एखन बहुत बुरी तरह परफॉर्मेंस करत है और ऐसन टीम में खेल के मेसी बहुत परेशान रहे और उकर करियर इकर से प्रभावित होत रहे। दूसरा कारण ये है कि अपन क्लब में जो राजनीति होत रहे, उकर से बहुत परेशान रहे। उके शिकायत रहे कि मैनेजमेंट उकर बात नहीं सुनात है। और तीसरा पॉइंट ये है कि पिछले कितना साल से बार्सिलोना के टीम सिर्फ एक आदमी में डिपेंड करके रही जाए रहे और वो ही के मेसी। मेसी ठिन हमेशा शानदार परफॉर्मेंस करे के दबाव रहत रहे और उकर क्लब टीम के जितवाए वाला प्लेयर मन के शामिल करे के नहीं पारत रहे। 4 नंबर पॉइंट ई ही के कि कोविड-19 के वजह से अपन प्लेयर मन के अपन फी में काम करे के लगे उकर क्लब कहत रहे और प्लेयर मन राजी भी हुई जाए रहे। और 5 नंबर पॉइंट ई ही के कि मेसी अपन दोस्त लुइस सुआरेज के टीम से निकलाए दिलाए खाने बहुत नाराज रहे। लुइस सुआरेज भी बार्सिलोना बाट से खेलत रहे और वो मेसी के बहुत अच्छा दोस्त रहे और उकर कॉन्ट्रैक्ट भी 2021 में ख़त्म होए वाला रहे और बार्सिलोना के मैनेजमेंट लुइस सुआरेज के कॉन्ट्रैक्ट के नी बढ़ाबई कई कुआ के मेसी के जनुआए रहे। लियोन मेसी के ई बात अच्छा नहीं लग रहे। मेसी के दुख समझे के लगिन रौरे के फुटबॉल के शौकीन होए के जरूरत नखे। ई सब के कारण ओहे ही के जेकर वजह से हमें अपन नौकरी छोड़ दिविला, अपन पद छोड़ दिविला और कभी कभी अपन रिश्ता के भी छोड़ दिविला और अलविदा कह देविला। और फर्क सिर्फ इतना है कि ज़्यादातर आदमी ई बात के अपन मन में ही रखे न, लेकिन मेसी ई के सच कर के दिखाए दिलक। ओहे लगिन मोए मेसी के बहाने रौरे के कोनो चीज के अलविदा काहे केर तरीका के बतात हो। इकर लगिन फुटबॉल खेले के जरूरत नखे कि इकर लगिन प्लेयर होए के लगिन भी जरूरत नखे। ई जोन बात ही के रौरे कर जिंदगी में काम आवी। एखन रौरे ई सोचत रहबा कि मेसी बार्सिलोना के छोड़े के पाछे कौन क्लब में जाई। इकर में सबसे बड़का नाम है ब्रिटेन के मैनचेस्टर सिटी क्लब। ई रेस में दूसरा क्लब भी है, जैसन कि पेरिस सेंट जर्माइन। रौरे सोचत रहबा कहानी पूरा हुई गलक, लेकिन कहानी पूरा नहीं हुई है। मैं इकर पार्ट 2 बहुत जल्दी ली के आनमू, जोन में मेसी का लागिन बार्सिलोना ज्वाइन करलक, उके मैं।